श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन् नोतभिः सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवते धीनामभित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ निधनपतये नमः निधनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गगुस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरथरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो पुरुषस्य विद्मसहस्राच्चस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात् पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुख प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्रष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्व्यतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि
तन्नो अग्निः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात् साहिरामाय विद्महे आत्मा रामाय धीमहि तन्नो भावा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् ॐ नावदः महद्धारं दातारं सर्वसम्पदः लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूय नमाम्यहम् आर्तानामार्तिगन्धानां भीदानां भीदिनाशनं वेदां कालदण्डं तं रामचन्द्रं नमाम्यहम् नमः कोदण्डहस्ताय सन्देशसराय च खण्डितालदैत्याय रामाय रावणनिवारणे रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेवसे रघुनाथाय नाथाय सीताय पदये नमः अकृतप्रष्टदप्सैवपाक्षदत्त्वमहाबलम् आगर्णपूर्णधन्वानो रक्षेधां रामलक्ष्मणो तन्नत्तकवची कट्के सापपारुसुरोर्जः अच्छन्नमाकृतो नित्यं सापपारुसुलक्ष्मणः अच्युतानन्दगोविन्द नमोद्धारणमेजयात् नश्यन्ते सकलारोह सत्यं सत्यं वदाम्यहं सत्यं सत्यं मनः सत्यं वन्नास्ति केशवाद्धरम् शरीरे जरीभूते व्याधिग्रस्ते हरे औषधं जात्योऽहं धेयो नारायणो हरिः आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य पुनः पुनः इदमेहं भूरिष्पन्थं धेयो नारायणो हरिः ॐ श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनामतुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनामतुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनामतुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानने ॐ नमः कर्मणान प्रजयाधने हत्यागेनैके अमृतत्वमानसो हरेण नाकृन्निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगात् यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे यद्धरं विभावं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्रस्तं तत्रापि दघ्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तथुपासितव्यं यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरेनस्य परः स महेश्वरः सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्
पांडुरंग विठ्ठले हरी नारायण राम भक्त महावीर शांति शांति समस्त लोका समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु शान्ति
शांति शांति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।